तो जय जोहार संगवारी हो, मोर नवा ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत है। तो हमन जाथन संगवारी एक्सरसाइज करे। त ये दे लड़का मन के डिमांड है कि चला यार जाबो कहत हे एक्सरसाइज करे। त एक्सरसाइज करे जाबो संगवारी हो, अउ हमन सीखबो कहत हे बैक फ्लिप। त जाबो यार। अउ त महू हा एक्सरसाइज बहुत दिन हो गे संगवारी हो नहीं करे हो, त देखथन कैसे होथे। आज मन के डिमांड है कि चल जाबो एक्सरसाइज कहत हे। ऐसे तो संगवारी हो मना ले भी नहीं जाए मन हा, लेकिन चला जाबो एक्सरसाइज करे कहत हे, तो चलथन यार। हालांकि मैं करथों बीच बीच में, लेकिन काहे अभी बीच में बंद रहिस हे, त निकलथन यार। तो बने रहा। अभी मैं गाड़ी में बैठे थे संगवारी हो, ये लड़का मन है, ते मन के डिमांड है, तो चलथन यार। त बने रहा यार संगवारी हो वीडियो में। ये देख अउ लड़का आगे, तो ओ खोल कोती हवे एक दू झन, तो निकलथन यार। तो बने रहा वीडियो में संगवारी हो अंत तक। देख सकत हो संगवारी हो, मोर गाड़ी है, लड़का मन भी है। त जय जोहार संगवारी हो, बने रहा वीडियो में। हमन जाथन एक्सरसाइज के लिए। सामने मा ये दे हीरो है। हमन घर से निकल गए संगवारी हो। हमर गांव के नजारा देख सकत हो, वैसे है। ये साइड है, ये साइड जाबो संगवारी हो। ये साइड हा गांव में मोहल्ला हमर गांव के। तो निकलथन यार, ये दे, ये साइड है संगवारी हो। तो बने रहे यार वीडियो में अंत तक। के नजारा कुछ ऐसे हवय। ये हरे हमर घर, वो दिखत हे ते छेरी मन हे ते हे, वो मोटा है। तो चलथन यार, देख सकत हो संगवारी हो, वो कोती नरवा है, ए साइड में जात हा, ए कोती हमर बारी है, बतात हा आप मन ला। देख सकत हो संगवारी हो, हमर बारी रहर हा फुल दबा के फरे हे इस साल। त आगे बढ़थन यार धीरे धीरे। एती हे खेत, एती हरे नरवा संगवारी हो। ये साइड है जहाँ एक्सरसाइज करथन संगवारी हो, वहाँ मतलब घर से ज्यादा दूर नहीं है, लगभग 300 मीटर के आसपास है, ज्यादा दूर नहीं है संगवारी हो। देख सकत हो दे जात लड़का मन हो, बहुत दिन हो गए संगवारी हो, महू एक्सरसाइज नहीं करे हैं। ते मन जात है लड़का मन ह, एमन के संग म साथ म हो जाही, मोरा एक्सरसाइज हो जाही। संगवारी हो थोड़ा टाइम नहीं मिले यार, मैं हा अभी वीडियो भी नहीं आत रहिस हे, तो अब आही संगवारी हो रेगुलर एक्सरसाइज वाला भी आही संगवारी हो, बढ़िया बढ़िया वीडियो आही। ये हरे ईटा भट्ठा, देख सकत हो संगवारी, ईटा बने हे दबा के पास हवय अभी। वो दे जात हे लड़का, वही मउहा के पास जाना है संगवारी हो, वही हरे, वही जगह में हमन हा एक्सरसाइज करथन। आ ये कोती ह तो नरवा है संगवारी हो, तो देख सकत हो संगवारी हो, दे मउहा के पेड़ मेर पहुंच गए हमन हा। यही मेर करथन यार, और हमन हा जो ईटा बनात रहेन ना, तो ओमा के रेता बचे रही संगवारी हो, वही हरे करा लड़का मन आ गए हे। यही कन करथन यार संगवारी हो, थोड़ा टर्निंग वाला रोड है, तो ट्रैक्टर वाला मन हा रेत भरे हन हमन हा बोरी में, ओला पूरा यार एदे चढ़ा दे हे, चक्का ला फट गए हे यार, काय करबो यार। तो आज करथन यार एक्सरसाइज यार, स्ट्रेचिंग वगैरह करत हे मन हा एदे। अउ कुछ ऐसे हे ये जगह हा, देख सकत हो संगवारी हो। तो संगवारी हो रोशन तैयार है एक्सरसाइज करे बर। चल यार स्टार्ट हो जा, चल जी। नहीं बात, कोई बात नहीं, लेकिन हो जाही धीरे धीरे। एक नंबर है। हाँ, एक नंबर। त संगवारी हो, मैं सबसे पहले मैं वार्म अप करिहा संगवारी हो। त वार्म अप जरूरी है शरीर के लिए, काहे कि बिना वार्म अप के कोई एक्सरसाइज नहीं हो पाए यार। तो करबो वार्म अप। हल्का से स्ट्रेचिंग कर लेत हो, हल्का से स्ट्रेचिंग, स्ट्रेचिंग जरूरी है संगवारी हो। हाँ संगवारी हो, मैं एक्सरसाइज के लिए तैयार हो गया हूँ। तो अब एक दू ठा स्टेप बताहा यार, हो गए तो हाँ, ओकर बाद लड़का मन के रही एक्सरसाइज करत हो संगवारी हो, देखत रहो। बहुत दिन हो गए यार। एक बार और कर दे। एक्सरसाइज ये है। चल। अरे मार दिया, बॉडी में चोट लग गई। त जय जोहार संगवारी हो। बैक फ्लिप नहीं करे हन संगवारी हो, और फ्रंट फ्लिप नहीं करे हन। जय जोहार। जय छत्तीसगढ़। त मिलथन यार नेक्स्ट वीडियो में।